का रौरा पीरियड्स के दौरान गुस्सा अवूरी चिड़चिड़ापन महसूस होखेला। पीरियड्स के दौरान मूड स्विंग आम बात होखेला, लेकिन आप एकर इलाज कुछ साधारण बदलाव से कर सकतानी। आई समझल जाव की मूड स्विंग का होला, काहे होला, आ रौरा अपना भावना पर कैसे काबू पा सकेनी। मूड स्विंग के मतलब होला अचानक आपके भावना में बदलाव। एक सेकंड में रौरा खुश महसूस होला, अगला सेकंड में रौरा गुस्सा भा दुखी महसूस होला। ये सब आपके पीरियड के दौरान होखे वाला हार्मोनल बदलाव के चलते होखेला। जब आपके एस्ट्रोजन अवूरी प्रोजेस्टेरोन के स्तर में उतार चढ़ाव होखेला तय आपके दिमाग के रसायन जैसे सेरोटोनिन पर असर करेला। तनाव, नींद के कमी, अवूरी जंक फूड खैला से एकरा के अवूरी खराब कर सकता। ये 5 तरीका पीरियड्स के दौरान मूड स्विंग्स के नियंत्रित करे में मदद करी। 1. सक्रिय रही। चलल, योग चाहे नचल जैसन व्यायाम से आपके शरीर में एंडोर्फिन निकलेला, जवना के फील गुड हार्मोन भी कहल जाला। इस सब तनाव कम करेला आ साथ ही साथ तुरंत आपके मूड में भी सुधार करेला। 2. स्वस्थ खाद्य पदार्थ खाई। ऐसन खाद्य पदार्थ खाई जवना में विटामिन, खनिज, अवूरी ओमेगा 3 फैटी एसिड भरपूर मात्रा में होखे। सूखा फल, हरियर सब्जी, अवूरी मछली से आपके ब्लड शुगर के स्तर सामान्य, अवूरी मूड निमन रही। 3. पानी पिए के चाही। हाइड्रेटेड रहला से शरीर से अशुद्धि निकल जाला, अवूरी पेट फूले में कमी आवेला, जवना के चलते पीरियड के दौरान आपके दुख अवूरी परेशानी ना होखेला। 4. रात के निमन नींद। हर रात 7 से 8 घंटा निमन नींद लेवे के कोशिश करी। आराम कैला से शरीर अवूरी दिमाग दोनों के रिचार्ज हो जाला, जवना से आपके भावना के संभाले में आसानी होखेला। 5. रिलैक्सेशन टेक्निक्स के अभ्यास करें। गहरा सांस लेवे, ध्यान करे, चाहे शांत करे वाला संगीत सुने के कोशिश करें। ये तकनीक पीरियड्स के दौरान आपके तनाव के स्तर के कम कर सकता, अवूरी आपके बेहतर महसूस करे में मदद कर सकता। ये टिप्स के पालन कैला से आप अपना शरीर अवूरी दिमाग के संतुलन बना सकतानी। याद राखी, पीरियड्स रौरा खातिर चुनौती ले आ सकेला, बाकिर ओकरा के हल करे के ताकत रौरा में भी बा।